जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त मैं होली स्पेशल में लेके आए हूँ गुजिया के रेसिपी। त गुजिया ला मैं कइसे बनात हूँ मोर तरीका म, तेला आप मन देखो मोर वीडियो के जरिए। त एकर में मैदा ले हूँ, मैं स्वाद अनुसार नमक डाले हूँ, 6-7 चम्मच के आसपास एमे गरम तेल डाले हूँ, गुनगुना तेल, जेला हमन मोयन कथन। अउ मोयन हमला अतना डालना हे जेहा मुट्ठी में बन जाए। ये आटा हा अतना मोयन डालना हे, तभी हमर परफेक्ट गुजिया बन के तैयार होही। अउ एमे हमला थोड़ा थोड़ा पानी डालना हे, अउ काबर कि हमला एला गीला आटा नी लगाना हे, आटा ला हमला कड़ा ही रखना हे। ज़्यादा गीला कर दूहू त अच्छा से नी बन पाही गुजिया हा, तो एला कड़ा ही आटा लगाना हे। त ये देखो, आटा ल मैं लगा दे हूँ, त सेट होए बर रख दे हूँ। एकर में ले हूँ गुजिया बनाए बर शक्कर और मूंगफली के दाना और कुछ ड्राई फ्रूट और इलायची पाउडर और नारियल ला मैं कीस के ले हूँ और एक कटोरी सूजी ले हूँ। ये देखो, तो यहाँ पास मैं ह कढ़ाई में घी डाल दे हूँ। आप मन चाहो तो तेल भी डाल सकथो, बट घी के स्वाद ह कुछ अलग ही लगथे, मस्त। तो एकर में मूंगफली ला डाल के भून लेथो, जेकर से एकर कच्चापन चले जाही। तो मूंगफली डाल के मैं भूंज लिए हूँ 2 मिनट। ज़्यादा हमला एला जलाना नहीं है, नहीं एकर टेस्ट ह एकदम कड़वा हो जाही। तो एकर में निकाल लेथो एला भून के। और यही तेल में अब मैं हा, यही घी में मतलब मैं सूजी ला भून लूहूँ। तो ये देखो, हमला एला धीमी आंच में मस्त भून लेना हे। तेज आंच में भूनबो ना तो अच्छा से नहीं भूंज पाही और जो जल जाही हा। तेला हमला मस्त धीमी आंच में बढ़िया से भूनना हे। जतना अच्छा से भूनबो सूजी ला, ओखर स्वाद उतना ही अच्छा बढ़िया लगही। तो एकर में मस्त भून लेथों। अउ एकर में हा कुछ ड्राई फ्रूट्स ला डाल दूँ, जैसे कि काजू और बादाम और किशमिश ला ले ले रहे हूँ, जेला मैं बारीक बारीक काट ले रहे हूँ। ला डाल के भून लूँ मैं बढ़िया से। और यहाँ पर डाल दे हूँ मैं नारियल के खोबरा ला, जेला मैं घर में कीस लिए रहूँ नारियल ला। तो देखो, डाल के ला बढ़िया से भून लेना है। जतना बढ़िया से भूंजबो ना, एकर स्वाद ह मस्त लगथे। तो एकर में यहाँ शक्कर डाल दिए हूँ और इलायची पाउडर ला भी डाल के मस्त भून लिए हूँ। ये देखो, एकर रंग चेंज हो गए है ना, तो एला मस्त अब एमे मैं हा ए मूंगफली के जो दाना ला दरदरा पीस लिए रहूँ, कूट लिए रहूँ मतलब, ओला डाल दिए हूँ। अब ये बन के तैयार हो गई, तब मैं गैस ला बंद कर दूँ और एला ठंडा होए बर रख दूँ थोड़ा। अब एकर में आटा लगा ली हूँ और छोटे छोटे लोई बना लूँ हूँ, एकर पूड़ी बना के तैयार कर लूँ हूँ। मस्त बेल के, एला ज़्यादा हमला मोटा नहीं बेलना है, ना पतला बेलना है। तो चाशनी वाले बनाथे ना, ओमे थोड़ा मोटा रखथे। तो यहाँ पास मैं ह एला बेल के तैयार कर लेत हूँ। सभी पूड़ी ला ऐसी बना के हमला तैयार कर लेना है। और आगे चलो, मैं देखो मैं कैसे बनात हूँ एला। तो एकर साइड साइड में पूरा किनारे किनारे पानी लगा दी हूँ और मिक्सचर ला ऐसे भर दी हूँ और एला हमला किनारे से अच्छे से दबा देना है, जिससे कि हम ए खुल ना पाए। तो एकर में फोक के सहायता से ऐसे डिजाइन डाल देत हूँ। जेकर मन के पास साँचा नहीं है ना, ऐसे बना सकथो, बिना साँचा के इस तरह से बना के तैयार कर सकथो। तो सब ला मैं ऐसे बना के तैयार कर लिए हूँ। ये देखो, मस्त लगत है ना। अब एकर में तेल गरम कर दियो, तो चेक करे बर ये देखो डाल दिए हूँ। तेल ला हमला एकदम ज़्यादा तेज आंच में एला नहीं तलना है, नहीं तो ये अच्छा सिक नहीं पाही। धीमी धीमी आंच में मस्त सेकबो एला, तो अच्छा से सेक के तैयार हो जाही, अंदर से मस्त क्रंची। तो देखो कितना मस्त दिखत हे ना। तो आप मन ला मोर रेसिपी कइसे लगथे, तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ। मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर करू। तब तक के लिए धन्यवाद, मिलथन नेक्स्ट वीडियो में। ये सीख गए तो बिल्कुल लिए हो।